ये रातें ये मौसम नदी का किनारा ये এটা বেলুড়ি মাঠের चंचल हवा পাতুরি। এটা আসল বরিশালে কি নোয়াখালী ডিস্ট্রিক্টে। এখন তো সব ক্যাটারার আমাদের এখানে এসে প্র্যাকটিস করে এটা হচ্ছে ये অরিজিনাল रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा दो दिलों ने कि मिलकर कभी हम न होंगे जुदा। ये रातें ये मौसम नदी का किनारा